राम राम है बेटा, राम राम है। जे कोई मन इच्छा पूरी करी चावे तो ओ पूरो प्रेम स्यूं व्रत करो, सावण का, सावण की शिव जी की सेवा करो, मनोकामना पूरी सबकी होसी। तो एक साहूकार हो, साहूकार साहूकारनी हा, तो बे मिंदर में जाता, बन में शिवलिंग हो, बठे जाता, तो बन में ही बांगो रहणो, शिव महाराज पार्वती को, अर बठे ही कोई शिवलिंग हो, पहाड़ां मोटो बाने लाध गयो, तो बे बठे ही सेवा करे, बठे ही शिव महाराज पार्वती रमणी करे। तो बिंगे ना गमी ना खुशी, साहूकार के दोनों जय, अर आ पूजा करगे, अर बे घरे आवे। तो एक दिन पार्वती बोली, हे शिव महाराज, इंगे बापड़े के औलाद कोनी, ओ देखो कितो नाक रगड़े थारा आगे, कित्ती सेवा करे, कित्ती पूजा करे, तो इने ही पुत्र द्यो। के पार्वती, इने के द्यूं, इंगे लारले भोग की कोई करड़ाई है, इंगे लिखेड़ा कोनी पुत्र। के ना महाराज, देणो पड़सी। के द्यूं कुकर, के है ही कोनी इंगे कर्मा में। के ना, देणो पड़सी। तो के पार्वती, थे हंड पकड़ लियो तो 12 साल जीवतो रेसी, पुत्र तने दे देस्यूं। पण वो 12 ही साल जीवतो रेसी, अब तो थोड़ो दुखे, फेर वो बोळो दुखेगो, 12 साल को बेटो जेगो जद। के ना महाराज, द्यो। तो बा तो पार्वती अर शिव महाराज तो बात करे, अर साहूकार साहूकारनी सुणे, सुणगे, अर बांगा चरणा में शीश झुकोगे, अर बे तो घरे उठ गया। घरे उठ गया तो साहूकारनी तो गर्भवती होगी, 9वें महीने बिंगे बेटो हो गयो। बेटो हो गयो तो बा पूजा कोनी छोड़ी। बे बियां ही पूजा करगे आवे, बियां ही शिवलिंग ने सींच के आवे, बियां ही जावे दोनों जणा। तो वो छोरो हो गयो ना, वो के 8-10 साल को हो गयो। हो गयो ना, बण देख्यो साहूकार भी, अब तो इंगी उम्र थोड़ी रह गई, ओ तो गयो। अर साले ने बुलायो, तो साले ने तो बापड़े ने ठा कोनी, भी इतना ही साल जिएगो, वो तो कोढूं आ गयो मामो तो। के जाओ थे थारा भाणजे ने काशी जी पढ़ा के ल्याओ के। जको के आ ल्यो थाने धन घाल द्यूं घणो ही, लंगर लगाता जाइयो, गरीब गुरबा ने जिमाता जाइयो, अर इने पढ़ा के ल्याओ के काशी जी। के ले ज्यूं भाई उठ ज्यूं, मेरे तो एक भाणजो है मसां ई। तो वो कोड करगे लेगे उठ गयो। उठ गयो तो नगरी आवे, बठे ही लंगर लगावे, पीसा देड़ा फुल, अर आपकी जिमाता जावे, टुरिया जावे। इयां करता करता एक नगरी में राजा की लड़की को ब्याह मांडेड़ो। ब्याह मांडेड़ो तो बिंगो आवे बीन काणो। तो बा छोरी के भी देख तू मेरो ब्याह मांड्यो जको ई बीन काणो, काणे के लार तने घालसी। तो बा अफसोस में बैठी, अर बा मामा भाणजा लंगर लगा दियो, तो बे आपका भाज्यो फिरे, वहां लंगर बरतातो फिरे, अर मामो भाणजो दोनों जिमावता फिरे। तो बा लड़की के पिताजी, बी छोरे ने देख के आओ थे। जको छोरो इंगे मां लंगर लगा राखे जिमातो फिरे नी, वो छोरो मेरे पसंद है, बिंगे साथ शादी कर दियो मेरी। तो के देख के आऊं भाई। राजा आयो, आयो न बिंगी सूरज की किरण एक सोहणो छोरो। जणा वो बोल्यो, भाई इंगो बाली वारसी? के भाई मैं हूँ, मेरो भाणजो है। तो के भाई तू इयां करे, लंगर भुगता के तू म्हारे घरे ल्याई छोरे। के चंगा भाई, ले गयो। कहा राजा साहब बोलो, के बोलो के मैं मेरी लड़की सागे फेरा देस्यूं इने के। बण तो फेरा दे दिया, फेरा दे दिया, आला गिला बांस कटा के पंडित बुला के, अर फेरा तो बिंगा कर दिया। जांती बारी वो जाण लाग्यो न बिंगा परले पर लिख दियो के मैं तो जाऊं काशीपुर पढ़ण ने। अर तन्ने भीर करेगा बी काणिया सागे, जान आवेगी बिंगे सागे भीर करेगा के फेरा तेरा मेरे सागे हो चुक्या के अब तेरे में शक्ति तो तू जाई ना। के चंगा, परले पर लिख गयो, बण बांच लियो, बांच लियो जणा आपकी जान तो आणी, अर बे आपका उठ गया मामो भाणजो, अगली नगरी में जा लंगर लगायो। अर जान आगी जद आपका बा छोरी के पिताजी, के हाँ, के ई काणिया सागे मने विद्या ना करियो। के क्यों? ओ देखो मेरी चुंदड़ी पर के लिख के गई है कहो। बण देख्यो के भाई मैं तो जाऊं काशीपुर पढ़ण ने, तन्ने भी काणिया सागे भीर करेगा, फेरा तेरा मेरे सागे हो चुक्या, तो तू तो दोवां की लुगाई बण गई के। के मैं तो कोन जाऊं बिंगे सागे। तो बण तो राजा तो बीन आयो रांता ही, कठे तोरण सेला, कठे फेरा, बण तो जवाब दे दियो। बोल्यो, भाई काणो है बीन, मैं तो मेरी छोरी का फेरा कोनी करूं के। तो बे मूंधा ढोल नगारा गेर के बे तो आपगा वापस उठ गया, जान तो छोरी बाप के घरे, अर बां जागे काशीपुर लंगर लगा दियो। तो कई दिनां ऊं लंगर लगाता लगाता गया, 8-10 साल को करके घाल्यो। कई दिन वो बठे पढ़्यो। अर जद बींगा 12 साल पूरा हो गया ना, मामो कहे, मेरो भाणजो आछो पढ़े, मैं तो मोटो जिग करसूं। तो मोटो जिग रचा दियो बंटो, तो घणा ही हरिद्वार पर बापड़ा आण जाण आळा लंगड़ा भूखा भीड़ा घणा ही हुवे, तो वे जीमे। अर बो भाणजो कहे, मामा मेरो सिर दुखे है, मेरो जी दोरो होवे है। के बेटा मां जाके सो जा, लंगर मैं भुगताऊं, फेर तने दवाई दिरा के ल्यासूंगा। वो तो मां जाके सो गयो। एकर मामो जाके संभालिए, दूसर वो तो लंगर में फंस गयो, लंगर बरताण लाग गयो। अर भाणजे की तो मृत्यु होगी। लंगर भुगता के अर भाणजे कने गयो मामो, जावे तो भाणजो तो खत्म। छो महाराज पार्वती रमता रमता अर बे पहाड़ां में आ गया। क्यों आंगो तो अब सावण के महीने पहाड़ां को अर बन में रमणे को ही काम है शिव महाराज पार्वती को तो। तो बे तो आपकी आ गया बठे, आ गया जणा के महाराज देख मामो कूकर किरलावे है। के बा पार्वती गई, के पार्वती ना जा, आपां अठे जाणे में गलत पड़स्यां। के ना, मैं जाके देख आऊं। देख के आई तो के बो ही छोरो सागी है महाराज, इने जीवत दान द्यो। के पार्वती, इंगी उम्र इत्ती है, मैं कठूं द्यूं इने जीवत दान? तने कह्यो नी 12 साल जिएगो? के ना, इने लंबी उम्र को जीवत दान द्यो। इंगा माँ बाप छात पर बैठे है, बे इयां डीके के म्हारे बेटे की सुणावणी आवे तो म्हे नीचे पड़ के पिराण देवां। तीन जी जावेगा। अर ओ तो उठी गयो। अर मामो इयां बिलके भी मैं के मुंह लेके जाऊं, भेण ने, बनेई ने, किसो बेटो देस्यूं, इणां ऊं तेरो मरनो ही आछो। चार हित्या होवेगी महाराज, इने द्यो जीवत दान, देणो पड़सी। अर अंगो थाने सिराप लागे। तो भाई पार्वती, मैं तने कह्यो न तू ना जा, के केड़ा कित्ती जनता रोवे अर कित्ती हंसे, तू ना जा। के ना, देणो पड़सी। तो पार्वती तो कुंडो घोटा से गेर दिया, खिंडा दी शिव जी की भांग, अल्ले मैं तो कोन जाऊं तेरे सागे। तो फेर शिव जी गया, भी अब देणो पड़सी, या तो नटगी, रूसगी। जागे चिटली आंगली बाढ़ के छींटो दियो, वो हर हर करतो बैठ्यो हो गयो। बैठ्यो हो गयो ना, मामो तो भाज भाज के अर बांगा पगां पड़्यो, बांगा चरणां में शीश निवाया, भी थे मेरे भाणजे ने जीवत दान दे दियो, थे बहुत मोटा बली हो। तो सावण को महीनो, अर सावण के महीने शिव जी महाराज बहुत सोहणो प्रगटे है, बहुत ही पुरबी आवे भी। तो अब बेटा घरे चालां, अब तने अठे को राखूं, चाल आपणे घरे। वे तो पूठा चाल पड़्या। जिग बी रचता आया, बी जिमावता आया, बी सागणी नगरी में आगे, अर बां जिग रच दियो। जिग रच दियो ना, आओ भाई, सारा ही जीमो, राजा राणी सब ही आओ के। सही आ गया। आ गया ना बोल्यो, बो ही छोरो सागी है, बण ऊपर चढ़ के देख्यो और भाई जिग रचता गया, गरीब कोनी है। अर के बो ही छोरो है सागी आ गयो, पिताजी मने तो इंगे सागे विद्या कर द्यो। तो बा छोरी देख के अर बिने खुश होगी, के महाराज, तेरे भाणजे ने तू जिग पूरो जे जद तू लेके मेरे घरे आई। के हाजी सूं राजा साहब। तो जिग पूरो बरता के बां अर मामो भाणजो उठ गया। उठ गया तो सोहणी पोशाक परा दी बिने, अर सोहणो सजा दींद्यो, अर बी छोरी ने बिंगे सागे विद्या कर दी, अच्छो सोहणो रथ जुड़ा दियो, अच्छो धन दौलत दे के, अर विद्या कर दी। भी मन्ने जको ब्याह के गयो जको ओई छोरो है, मैं तो इंगे सागे जाऊंगी। तो बे चाल पड़्या। तो माँ बाप इयां डीके भी अभी म्हाने कोई आगे कहे तेरे छोरो मर गयो, अभी कोई आगे कहे छोरो मर गयो, तो वे तो आपका सिर नीचे ने झोके बैठ्या छात के ऊपर। कोई लुगाई देख्यो, बा गई भाजी, कहे, ए बाई, तू नीचे ना पड़ जाई, तू मेरी बात सुण। कहे, के बात कहे तू? कहे, कर पड़ी ना तू। कहे, तू मेरी सुणावणी सुणाण आई है? के ना, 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 मैं तने खुशखबरी देण आई। के बता। के तेरो बेटो आवे ब्याहीज के, अर तेरो भाई, अर तेरी बहू, अर तेरो बेटो बे देख रथ पर चाल्या आवे। तेरे बेटे गी, बहू गी, सूरज गी किरण एक है, देख तू रथ किसोक पळका खावे, के तू देख तो सरी एकर। कहे बाई, इसा मेरा भाग कठे, जको मेरो बेटो जीवता जे, 12 साल पूरा हो गया मेरे बेटे ने तो, आ दिन तीन गया मुक्या ने, पण मन्ने इयां कणी कोनी कियो भी तेरो बेटो कोनी। के तेरो बेटो जीवतो है, तू एकर आंख खोल के देख, फेर पड़ी के। तो बा खड़ी होगे देखण लागी, ऊंचा चढ़ गे के देखो, देखो, आपणो ही पुत्र आवे, आपणो पुत्र तो अमर हो गयो के, देखो खड़्या हो के। देख्यो जना के हाँ, आपणो ही है, भी मेरो भाई आवे सागे, बीनणी आवे, अर आपणो बेटो आवे। तो भाज भाज के नीचे उतरिया, इतने रथ तो बारने आणो ही हो, आ गयो। आ गयो ने बहू और बेटो और मामो और भाणजो उतर गया। उतर गया जद आपके अच्छी तरिया ढोल ढमाका नगर भेळो कर लींध्यो। अर आपके बहू बेटा ने बधार गे अर मां लेगी। लेगी ने भाई तेरे साथ के बीती? के बहन घणी कोजी बीती, लंगर के मां भाणजे तो जवाब दे दियो। शिव महाराज पार्वती आया रमता रमता पहाड़ां में, अर बे आगे अर पार्वती आई देखण ने, तो मैं तो किलकियां मारो, टकरां खाओ कंधां सागे। अर बण आगे शिव जी ने कह्यो, शिव महाराज चिटली आंगली को छांटो दियो, भाणजो हर हर करतो बैठे हो गयो, बहन मैं डरतो जद तेरे पुत्र ने घरे ले आयो, अब मैं कोनी पढ़ाऊं, चाल घरे। अब तेरे पुत्र ने लंबी उम्र दे दी शिव महाराज, तो अब तू तेरे घरे रसी बसी। तो साहूकार साहूकारनी अच्छी तरिया बेटे बहू ने बधार गे, अर बे आपके खुशियां मनाई अर घरे बस्या। तो हे महाराज, शिव महाराज जिस्यो परचो साहूकार ने दियो, अर मुरछाई खाएड़े ने, मरेड़े ने बींगो पुत्र जिवायो, इस्यो परचो सब संसार ने ही देई। तो बेटा शिव महाराज का व्रत करे सावण के महीने, अर शिव जी की पूजा करे तो ए फल मिले। एकर तो मरेड़ा ही सरजीवण होवे। शिव जी महाराज ई सावण में बहुत सुणो प्रगटे, अच्छा परचा देवे। राम ही राम है बेटा, राम ही राम। अब मैं थाने शिव जी की कथा कह दी बेटा, उद्यापन थाने बता दियो। अर मेरी कहानी थाने अच्छी लागे तो लाइक करो, लालड़ो बटन दबा के, अर मेरी कथा थे बरत रखे सुन लियो।